सिंध समेत सॼे मुल्क में जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निहायत अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो। कराची, हैदराबाद, सखर, नवाबशाह समेत सिंध जे नंढनि वॾनि शहरनि में रैलियूं कढी मिलाद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं महफ़िलूं मुनक़िद कयूं वयूं। हैदराबाद में जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सिलसिले में कासमाबाद, लतीफ़ाबाद सिटी ऐं बहराड़ी तालुक़नि में रैलियूं कढी दुरूद ऐं सलाम जूं महफ़िलूं मुनक़िद कयूं वयूं। सॼे शहर में बुलंद इमारतनि, मस्जिदनि ऐं घरनि खे रंगीन बतियुनि सां सजायो वियो। हैदराबाद में जमायत इस्लाम मुस्लिमीन पारां गाड़ी खाते खां रैली कढी शहर जो गश्त कयो वियो। रैली जी अॻवानी मौलाना ग़ुलाम हैदर लाखो, निसार अहमद सिद्दीकी, ख़ालिद महमूद सिद्दीकी, मौलाना अब्दुल ख़ालिक चाचर, मौलाना इब्राहिम बुरड़ो, ग़ुलाम कादिर लाखो ऐं ॿियनि कई। टंडो अलहयार में मौलाना ज़ियाउल हक़ नक्शबंदी जी अॻवानी में हज़ारे माण्हुनि जी रैली कढी वई, जॾहिं त झंडुमरी, नसरपुर, बुखेरा शरीफ, प्यारोलुंड, मसण, सुल्तानाबाद, ओस्मान शाह होड़ी, चंबड़, संजर चांग समेत नंढनि वॾनि शहरनि में ईद मिलादुन्नबी जूं रैलियूं कढियूं वयूं। घोटकी में मस्जिद नूर खां मौलाना अब्दुल करीम सईदी जी अॻवानी में मरकज़ी रैली कढी वई, जंहिं में हज़ारे माण्हुनि शिरकत कई। शहदादपुर जे फैज़ इलाही मस्जिद में दावत इस्लामी पारां जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सिलसिले में अज्तमा ॻोल्हायो वियो। ठहरी मदरसा अनवार अलूम में विलादत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जलसो मुनक़िद कयो वियो। नसीराबाद में मौलवी खलील अहमद चना, हुसैनी गुलाम शबीर सांद, मौलवी अली अकबर कांधड़ो ताहिरी, फ़कीर अब्दुल मनान कुंभर ऐं ॿियनि जी अॻवानी में रैली कढी वई। जामशुरो, मटियारी, नवाबशाह, नौशरफ, फिरोज़, खैरपुर, दादू, जैकबाबाद, मिठी, सांगड़, बदीन समेत ॿियनि शहरनि में ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं रैलियूं कढियूं वयूं।